आज तने कर उठा दो। हेलो, आज सबसे पहले तमाम जे भी हमारे चाचा भैया माई बहन बेटी और सारे मीडिया भाई लोग आइल बा, सबके प्रमोद प्रेमी सबके पैर छू के हम प्रणाम करतनी। आज ये माई थावे वाली के धरती पे हमार भाई से भी बढ़ के भले दू गो माई के हमनी के बानी जा, बाकी इतना प्रेम बाकी जान जी कि भाई से बढ़ के इनका दर्जा कम ना दिले। हमारे प्रमोद भाई हमारे भतीजा के जन्मोत्सव में हमार श्रद्धा रहे कि हम कार्यक्रम करब, इनकर श्रद्धा ना रही तो कंजूस आदमी हवे। सही बात। देखिए हम कंजूस से कहत रहे और ओरा दिलदार कहनी। एकर चाचा बाड़े न, ओकर बड़का बाबू वो बैठल बड़े भूटू ओम प्रकाश राय जी, ओकर चाचा मौसा बाड़े बबुआ। तो आज वो बेटा के जन्मोत्सव में सारे लोग हमारे माननीय अतिथि गणमान्य सारण के हमारे मुखिया जी मनोज राय जी, संजीत जी, अमीर मुखिया जी और एम्स म्यूजिक के मालिक लोग आइल बा, मुकेश भैया हमारे सलोनी म्यूजिक के मालिक, सारे लोग, टिंकू राय जी, सोनू परेव, तमाम कलाकार जे भी टूना बाबा, शत्रुघ्न भैया की टीम आइल बा, सब प्यार में, नरमुंडा जी, आलम राज भाई आइल बड़े, चंदन यादव हमारे छोटे भाई, राहुल पांडे जी, रवि रसीला, पिंटू जी, सोनू जी, आर्या नंदनी और दीपिका ओझा जी के प्यार मिलता। आशीर्वाद हो बच्चा के देवे बस। और काकी चाची हमारा आइल बड़ी, बड़का बाबूजी की तरफ से हजारों रुपए पुरस्कार मिल गए। बाबूजी बहुत दिलदार है, लेकिन ऐसे दिलदारी ना दिखाओ, सामने कैमरा में ना आवे, कैमरा में ना आवे। काहे हो? अनिल राय जी हमारे रिबिलगंज वाले, हमारे छोटे भाई जे हनुमान लेखा रक्षा करेला, सोनू जी बाजार समिति वाले, हमारे कवि जी छोटन, मनीष जी, मनीष रोहतासी जी, नागेंद्र उजाला, आनंद अर्जुन, सारे लोग आइल, सबके दिल से धन्यवाद बा। शुरू करियो कर बाद हम बैठल बनी। रौरा ई बोलाइनवा गाई ना, रौरा मुहवा से ए छोटे हरि की चरमरा कर चरमाई, अरे जगल घर भर लागता, अरे कहि तो नीचो ही बिछैती, कहि तो नीचो ही बिछैती ऊपर, प्रमोद भाई मौसी के बेटा के हमार पैसा ना बेटा के हो आशीर्वाद देवे के मौका हमरे टूना बाबा कलाकारों के मसीहा हवे, टूना बाबा को लाखों पुरस्कार आप लोग मोबाइल लड़का का बुआ मत बनी, लड़का का मौसी बन जाए, बुआ मत बनी। हम लड़का की बुआ की तरफ से हम लोग को पुरस्कार दे, रवा लड़का का मौसी बनी, रवा लड़की का बुआ मत। आप लोग अच्छा जी खजनवा राजा जी खजनवा दी जो कौन सौदा मिल जाए लेकिन 10 टकिया ना मिली। राजा जी खजनवा दे दो, रानी हो बहना दे दो, राजा जी बाबा ए भैया सुनो, आप लोग बढ़ जाइए भैया हो हेलो, एकर लेवल उठा के रख भाई हो। दीपक जी हमारे ये पूरे गोपालगंज, सिवान और छपरा के नामी साउंड, ये बिहार में एगो तहर नाम बा, और अनिल राय जी के तू भगिना हवा,
ते घर में साउंड लागल बा कोनो कमी ना होके के चाहिए पूरा साउंड खोल कैसे अरे कि हमारा तो कुछ ना चाहिए ये छपनवा माही ये छपनवा हमारा तो कुछ ना चाहिए ये छपनवा माही आर की बट्टी और मान अपना अरे तो कनवा के रनवा देदा वाह वाह कनवा के रनवा देदा रा पगली रे तो राजा जी खजनवा देदा ये लाइन पे वो लाइन याद बता धीरे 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 छोट छोट करके सर पे नभाए चमेली भाई नरमुंडा स्वामी जी अजी नरमुंडा स्वामी जी क्या है सुंदरी किधर है आपके हवेली कहाँ गए हमारे हवेली का डेंटिंग पेंटिंग चल रहा है यहाँ क्या हैं लाइटवा का बड़का पापा आइल बाड़े कहाँ बड़े बड़का पापा भुट्टू बाबू के बोलाइए हम देख देंगे अरे लइका के बाबू बड़ी कोनो जूस हो लड़का के बड़का बाबू भूटू राय जी कहाँ बानी भूटू बाबू के बुलावो आ राउर एगो गीत हमरा याद आइला बड़ा सुंदर कौन गाना कहाँ बा बड़का बाबू कहाँ बा भूटू राय जी कोना भूटू में बड़े बहरिया या सिसिया या बाबा दीपिका सलामत रहे सुने अरे लइका के बड़ बाबू बड़ी कोनो जूस हो कंजूस ना हवे वो बड़ी दिल खोल के देवे ले डायरेक्ट एटीएम के काटे दे दी है हेलो वैसा ना आदमी पाइब रहुआ वैसा आदमी ना मिली हम कहाँ बड़े कोना कहाँ बड़े मतलब दिखाइए नहीं खोंदे काहे कोना धइले बनी जी तनी हेनियो आई अरे की आवे के पड़ी रौरा आवे के पड़ी कमर हिलावे के पड़ी यहाँ के गीत एगो हमरा बड़ा सुंदर दिमाग में आइल है कि चरमर करे चर पाई जगल घर भर लगता तने हम चाहत नहीं लाइन में रो गुनगुनाई ए नर उहा आई लेना आइले ना सामने ना आई ले ऐसे काहे कहत नहीं कि ना आइले जी हम बुलाई बुनाई है आ क्या ही लेना खाली भेजवाई ले ऐसे काहे तब तो रुआ आवे के पड़ी जाई देखी ऐसे करम त ना होई नवा एक बार आई एक बार आवे के पाई रुआ एक बार हमरा कहला पे आ जाए यदि हम रौरा कहला से होतना दूर से आ गई नहीं तो रौरा जनाई आई ना राजवीर के मौसी बोलावत रही ना यार क्या बात है पड़ताली देखी दीपिका जी इनके लिए कहना है कि आवे के पड़ी ये राजा आवे के पड़ी तहरा आवे के पड़ी आई देखा भैया जौन देखी जे केहू ना कर पाई हम जरूर कही हां भरोसा आ कह यहां खातिर एगो लाइन याद आओ तो भैया कैसे कि नैन छुरी से कटारी हो गई अरे जिया तो हो गई दुनिया पुजारी हो गई बनल है आई लइका के बड़का बाबूजी बाबूजी केहू नजरिया में आके जब बसी जाए अरे जिया दीपिका तहर जोड़ावा तो प्रेमी जी बुझी हम कि प्रेम की बीमारी हो गई लड़का के बाबूजी कोई को बाबूजी बड़े बाबूजी पहले हमरा के क्लियर बताई
रौरा सब खातिर कहतरी मिलो न तुम तो दिल घबराए मिलो तो आँख चुराए हमें क्या हो गया है हमें क्या हो गया है मिलो न तुम तो दिल घबराए मिलो तो आँख चुराए हमें क्या हो गया है हमें क्या हो देखो कोनो भी रूप बिना ओझा जी के ओइले ठीक ना होई ए बाछी ओझा चाहे सो लहे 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 बाबा भोजपुरी कैसन जेमे भाव ना कोना भाव में तनी पीछे मुड़ जा आ खाली गोले गोले कमर हिलावे के बा कैसे धीरे उठावे के बा कैसे कि धीरे धीरे दीता हाय कमरे ओहो आवे के बा भैया हो चला जैसे घोड़ा दौड़ेला नु तार तू घोड़ी हऊ तो घोड़ी दौड़ी करियो कैसे आवे बाछी एने आओ हाय घोड़ा के पछाड़ देवे के बा है ना वो ई घोड़ा एगो घोड़ा दूगो घोड़ी ना आई एगो पाड़ी दूगो पाड़ा ई घोड़ा है घोड़ी के साथ दौड़ी एगो चलो दीपिका और देखी हम तो आप सबके घरे आइल बने जे भी जे हमारे भाई चाचा लोग बा हाथ जोड़ी बा कि देखिए आप सबके घर के प्रोग्राम है हमनी के एंजॉय करे खातिर सब अरे तो कमरे जियो डांस रो करे के बाद ना तू करे दीपिका के साथ मैं करूंगा अरे हम करम तो तू छिटा जीबो रे पगली तो हमरा करे के मत कह आओ कैसे कहे के बाद कैसे कि देवर तनी दिया अरे डाली दरज हो जा कि ओढ़ी के कमर अमर हो जा। भाई प्रोग्राम जब तक आप लोग हाथ रिक्वेस्ट कर रहे हैं